कि दूगा जादूरी समझी बड़ुए जरूरी जी तबे भेटाई हलवा पूरी जी जी तबे नु मिली हलवा पूरी जी दूगा जादूरी समझी बड़ुए जरूरी जी तबे भेटाई हलवा पूरी जी तबे नु मिली हलवा पूरी जी कि दूगा जादूरी समझी मास्क बा जरूरी जी तबे खैला मिली हलवा पूरी जी अपने पहिना सब बरतियन के पहिनावा जी हो अपने पहिना अपन बहिनी के पहिनावा जी तबे भेटाई हलवा पूरी जी तबे न मिली हलवा पूरी जी हाथ सैनिटाइज करके कि हाथ गोड़ में सगरों से निटाइजर लगाई हाजी अपना बहिनिया के नचाई हाजी अपना बहिनिया के नचाई हाजी कि हाथ से निटाइजर मुंह में लगाई हाजी आ डीजे पर कमर हिलाई हाजी डीजे पर कमर हिलाई हाजी कि हल चल मचाई ना बरातियन जी यही पर एगो औरतिया कहल कि हल चल मचाई ना बरातियन जी चलल हो वायरस कोरोना जी चलल हो वायरस कोरोना जी घर तो जदि तोहरा आई तो न समझी भणुए आई तो या बड़ी तोहरा रोना जी आई तो न तोरा जल्दी रोना जी कि लगाला समझिए भणुए माँ सैनिटाइजर हम देंगे लगाला बरतिए भणुए मास्क सैनिटाइजर हम देंगे यदि न लग गई बात मास्क खाए लगी ना देंगे।